ᱦᱩᱰᱤᱧ ᱢᱟᱪᱷᱟ ᱡᱤᱨᱟᱹᱣ ᱛᱟᱭᱱᱚᱢ ᱫᱚᱦᱲᱟ ᱛᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱜᱮ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱫᱟᱨᱟᱢ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱚᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱟ ᱟᱨᱦᱚᱸ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱥᱮᱱᱟᱜ ᱠᱷᱚᱵᱚᱨ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ 7 ᱛᱟᱹᱨᱤᱠᱷ ᱟᱨ ᱜᱟᱯᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ 8 ᱛᱟᱹᱨᱤᱠᱷ᱾ 8 ᱛᱟᱹᱨᱤᱠᱷ ᱫᱚ ᱵᱚᱱ ᱞᱟᱹᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ ᱫᱤᱥᱚᱢ ᱡᱟᱠᱟᱛ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱢᱟᱱᱟᱣ ᱯᱟᱞᱟᱣᱟ ᱫᱟ ᱤᱱᱴᱟᱨᱱᱮᱥᱱᱟᱞ ᱣᱩᱢᱮᱱᱥ ᱰᱮ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱟᱨ ᱜᱚᱨᱚᱵᱟᱱᱟᱜ ᱫᱤᱱ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱫᱤᱱ ᱫᱚ ᱴᱷᱟᱹᱣᱠᱟᱹ ᱜᱚᱴᱟᱣ ᱟᱠᱟᱫᱟᱭ 1908 ᱥᱟᱹᱦᱤᱛ ᱨᱮ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ 8ᱭ ᱢᱟᱨᱪ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱡᱟᱣ ᱥᱮᱨᱢᱟ ᱜᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱᱟᱜ ᱟᱹᱰᱤ ᱜᱚᱴᱟᱝ ᱴᱷᱟᱶ ᱨᱮᱜᱮ ᱱᱚᱣᱟ ᱢᱟᱱᱟᱣ ᱯᱟᱞᱟᱣ ᱦᱩᱭᱩᱜ ᱤᱫᱤᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱥᱟᱱᱟᱢ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱢᱟᱹᱱ ᱪᱟᱞ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱮᱢ ᱦᱩᱭ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ 1908 ᱟᱨ 8ᱭ ᱢᱟᱨᱪ ᱨᱮᱱᱟᱜ ᱴᱷᱟᱹᱣᱠᱟᱹ ᱜᱚᱴᱟ ᱢᱚᱧᱡᱩᱨᱤ ᱮᱢ ᱟᱠᱟᱫᱟᱭ ᱤᱭᱩᱱᱟᱭᱴᱮᱰ ᱱᱮᱥᱚᱱ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱦᱮᱞᱢᱮᱞ ᱠᱤ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱮᱞᱮᱝᱜᱟᱱᱟ ᱯᱚᱱᱚᱛ ᱦᱟᱭᱫᱨᱟᱵᱟᱫᱽ ᱦᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱮᱞᱮᱝᱜᱟᱱᱟ ᱨᱮᱱ ᱦᱳᱢ ᱢᱤᱱᱤᱥᱴᱟᱨᱟᱜ ᱜᱚᱲᱚ ᱛᱮ ᱣᱩᱢᱮᱱᱥ ᱰᱮ ᱠᱚ ᱢᱟᱱᱟᱣ ᱵᱟᱛᱟᱣᱮᱫ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱛᱚᱨᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱢᱟᱹᱱᱟᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱦᱚᱸᱠᱚ ᱢᱟᱹᱱ ᱪᱟᱞ ᱟᱠᱚ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱦᱮᱞᱢᱮᱞ ᱨᱮ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱨᱮᱱ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱨᱟᱹᱥᱤᱭᱟᱹ ᱠᱚ᱾ क्योंकि वुमेंस डे सारे वर्ल्ड में मनाया जाता है 8 तारीख को, मगर हमारे ऑनरेबल सीएम साहब का बर्थडे हम लोग 3 दिन मनाए थे, उसी तरह वुमेंस डे भी 3 दिन मना रहे हैं। और हिंदुस्तान में वाहिद एक हमारी स्टेट है जहाँ पर वुमेंस के लिए जितने स्कीम्स आते हैं और इंडिया में जितने अदर स्टेट में स्कीम्स है वो तेलंगाना में वेलफेयर स्कीम, और सारे के सारे अमूमन महिला के नाम से देते हैं, चाहे वो डबल बेडरूम हो, चाहे 3 एकड़ का पट्टा हो, चाहे सिंगल वुमेन पेंशन हो। हर तरीके से हमारे सीएम साहब ये चाहते हैं कि हमारी महिला बहनों को आगे बढ़ाना चाहिए, क्योंकि महिला ही होते हैं जो इस देश की तरक्की में बड़ा हिस्सा अदा करते हैं। पुरुष के साथ साथ महिला को भी मसावत का दर्जा मिलना चाहिए। सीएम साहब ने, मैं समझता हूँ, सारे हिंदुस्तान में डिप्टी मेयर और मेयर एक साथ नहीं है, हमारे पास दोनों भी महिला हैं। 50% कॉरपोरेटर, मार्केट कमेटी चेयरमैन में उनको शेयर दिया गया है। तो हर जहाँ भी आप शादी मुबारक देख लीजिए, 10 लाख से ज़्यादा महिला लड़कियों की शादी करा चुके हैं हर कास्ट के। तो हमारे सीएम साहब यही चाहते हैं कि हमारी महिला बहनें हमेशा खुशहाल रहें और औरत का बहुत बड़ा मुकाम है।